छुके आइल बाडन छनिया झाके नहाल ए राजा जी जान मेला में खियाब कुरा कुहरा असो झार झुर के तू पूरा। बहुत मस्त कैसन बानी जा, उम्मीद करम अच्छा कम जा जी। चलिए बताओ तनी अछू के आइल बाडन छनिया झाके नहाल ए राजा जी छुके आइल बाडन छनिया। ई गाना 30 नंबर पर ट्रेंड करता रखा मालूम कहवा नेपाल में। तो वो लोग सही सुनता नहीं, ठीक बा। तो चलिए जानता नहीं ये गाना चढ़ल बा बहुत ही अच्छा, साया में बलमुआ हेराइल बा। जी हाँ, साया में बलमुआ हेराइल बा। तो ये सॉन्ग चढ़ रहा है 31 तारीख के, ठीक बा। आ एकर व्यू मालूम कितना बा? एकर व्यू बाटे 24,874 गो जी। आ एगो चढ़ रहा है अवधेश प्रेमी यादव के गाना के सॉन्ग का टाइटल बा ढोड़ी देखे आईनी सातों गाँव टपके, ई टाइटल बा। एकर व्यू बा 32,874 व्यू बा, ठीक बा। आ धनंजय धड़कन के 24,800 कुछ व्यू बा जी। हम लगा दे, हम लोग देख सकता नहीं। देखिए आजकल भोजपुरी नेट में बहुत ही बवाल होता है। आजकल देखने की आचरा सिंह समस्तीपुर में गिरानी प्रोग्राम देता, ये सोशल मीडिया पर बहुत ज़्यादा वायरल होता है दोस्तों। तो ये गाना बटे अवधेश प्रेमी कह रहे हैं ये जाना मेला में खियाब कुरा कुहरा असो झार झुर के तू पूरा। बहुत ही अच्छा बजल गाना। आ देखिए विश्वास तो देख ली हाँ, ये गाना हाँ। एक व्यू देखिए अवधेश प्रेमी यादव के ढोड़ी देखिए आईनी सातों गाँव टपके, यही गाना का सॉन्ग का टाइटल है। मैं तो अभी सॉन्ग का पोस्टर तो मैं अभी देखा हूँ, ठीक है।